जी हाँ जी मोटियो, एक बात है ना कि नरणां करते लाफी भली, ओ की हती? हुवे में तो वो हती के भाई नरणां करते लाफी बत्ती है, पण मने हमज में को आवे नी कि लाफी के थे? लाफी पड़ी के थे? नरणां करते लाफी भली, ये केवत नी केणी हती, थे मानो कोनी। एक दिन री बात है जको लाफी ऊ टाणे की लाफे। भरटो रेन रोटे करता, ऊ टाणे परिस्थिति एड़ी हती जको म्हे रात रा हूता, बात पाखी चली के भाई मूंगी री एम के लाफी रोंदे, हवारे के मेहमान आण आळा है। म्हे हुणी बात। बात हुणी न का म्हे को लाफी रोंदे, या म्हे बोल्या काई कोनी ना, म्हे डोकरा ने म्हे कयो भाई म्हे जाओ तो जाण को देन। बिल्कुल। म्हे रात रा, थे मानो कोनी, 12:45 बज्या पाळा रवाना हुआ। घरों? हाँ, लाफी खाणी हवारे मूंगी री एम जके रो नो की। बराबर। म्हे पाळा रवाना हुआ तो होळे, होळे, होळे म्हे जाई हाकड़ा थारे 6:30, 7 रे गाळे में जाई पूगा मूंगी री। मूंगी री पूगा, पूछ्यो मैं को, म्हे मोड़ा पड़्योड़ा आया, मैं मेहमान आयोड़ा हूँ और घर गयो, खामा ने बतायो, यो पेर्या करे, उगा जाओ बा। अनोपिंग रे के घरों बढ़िया करे, म्हे आओ ज्ञान का, ओ तो लाफी रांधीजे पड़ी। देखते जी में जी आयो, लाफी ये थे जैसे क्या फर्क है। हाँ। म्हे ओला ओला जको रसोईया न काम करे पड़्या, हुआ गुट जाए। म्हे थे को काया हुआ ना आगणो बस खप्पो पड़्या हो न, इयो नो कोई मळे गुड लोटो ही दे कि हम ही करण मंड्या। उन्हें लागे भाई इयो कोई बोने का कोई आयोड़ो है, सही करे। How, म्हे खुरपो लीनो एक गुडा हूँ। भेळो मोर एक बेली जको वो भगो ले ल्यावे न धोए न घड़ीक में पाणी रे बाल्टे भर भर दे। ऊ बेचारे जोणे भाई इयो कोई मेहमान आया हो, हाकड़ा आया लाग जोणे घर रो का तो भाई छोरा कोई बाहर रहता हो। मोर खाणी लाफी, बीजो अपने कोई काम नहीं। How, म्हे हुआ हुआ तपेला न बीजे न फोराड़ा है, न्यो न्यो करण मंडिया जेड़े हुआ रसोईयों विश्वास आयो रो के भाई, हे घर रा, घर रा। ए होळे होळे आपरे हनन पाणी करण नो निकळ्या न लारे म्हे लाफी आऊ रांधीज रही, मनक थोड़ी देर में गैस बंद करे आप। म्हे वो बंद करे पो, म्हे एक पाकी भगोली पड़ी थी, वो भरे, लाफी खाणी हरू कीनी। खाणी हरू कीनी जको थे मानो कोनी, बेग भगोले दबाया बे, हागेड़े तोणी टेंट हुआ बाजू, उतरा टेंट हुआ के भाई, हमें केनो होकारो देणो है, दईजे नी। उठीजे नी। हाँ, उठीजणो तो घणी बात है, होकारो नी दईजे, अतरी तक बफीजे पा, पछे म्हे वो खादे तो, हमें उठीजे नी। उठीजे के अतरी खादोड़ी तो उठीजे नी, हाँ। खप्या बे तीन गोई, पाकी, टेंट आलो रंडू जाले खप्या, पण उठीजे नी। उठीजे नी। पछे म्हे पासली हिरक्या, हिरके पान टेंट हूँ बाहर गया पा, पेरिया खाई भों डूंगर की गुडे। हाँ। क्योंकि भाई मनक देखे जण दीकरा धण वे जो खावा पड़्या है, कोई हार नो को होंज्या। हाँ, पण मन आयो तो भाई अतरी भाई आया तो कहीं तो खावा न मळे। सही। हऊ म्हे लारे यो हरकता हरकता थोड़ी बो गया थे, मानो कोनी म्हे किलोमीटर तक गुडाली गया। भाई उठीजे नी करो कहीं। ओत गया तावड़े में पड़्या रह्या 2 घंटा। मैं को कहीं थोड़ी मोली पड़े, तावड़े में पचे सेको। थोड़की मोली पड़ी, होळा होळा उठीज्यो, पछे यो तणका तणका भाई भाई, म्हे बाल्हार तक आया। बाल्हार तक आया, उठण माऊ थोड़ो होळे होळे हावळ भाई जन ढूको। पछे बहता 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 शिव होए, नीमले होए, म्हे भाडखे आया जदे यो धापे रहन मनक ओड़ा हुआ। अन पछे म्हे घरे आया रा तो लाफे खाण हाणु एवं पड़्या बाहर करता जो नरणो लाफी पड़ी के थे। सही है।